सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 15 अगस्त स्वतंत्रता दिवस है। आज पूरा देश मनौतक आजादी के 75वां अमृत महोत्सव। दिल्ली के लाल किला पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फहरौतन तिरंगा। कल देश के नाम अपन संदेश में महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलका कि देश चौतरफा विकास कर रहा है। खुफिया विभाग कैलक है अलर्ट, हो सका है दिल्ली के आसपास ड्रोन से हमला, पुलिस हथन मुस्तैद। महाराष्ट्र में मंत्री सभा के बीच कैल गई मंत्री पद के बंटवारा। मुख्यमंत्री शिंदे भीर शहरी विकास त उप मुख्यमंत्री फडणवीस भीर गृह और वित्त मंत्रालय। बिहार में नीतीश कुमार मंत्रिमंडल लेल फार्मूला तय कर लेला। 16 अगस्त के हो सका है मंत्री लोग के शपथ। ई अवसर पर लालू जी पटना में मौजूद रहतन। हरियाणा के हिसार में अग्निवीर भर्ती लेल जुट रहलन है बड़ी संख्या में अभ्यर्थी। दिल्ली में यमुना नदी एकदम से उफान पर है। निचला इलाका में भर गेलक है कैकन जगह पानी। बाहुबली आनंद मोहन नियम के ताक पर रख के छुट्टा घूम रहलन हल। जम्मू के नौहट्टा में आतंकी और पुलिस के बीच मुठभेड़ हुई। दूगो आतंकी के घायल होए के भी सूचना है। राजस्थान के जलौर में एगो शिक्षक के पिटाई से एगो छात्र 24 दिन बाद इलाज के बाद भी मर गया। पड़ोसी पाकिस्तान कल मनौलक आजादी के पर्व। ऑस्ट्रेलिया के कैनवारा एयरपोर्ट पर होयल गोलाबारी, बंदूक सहित एगो आतंकी के पकड़ल गए। इंग्लैंड, फ्रांस समेत समूले यूरोप में पड़ रहा है भीषण गर्मी। हांगकांग के लोग कैलन चीनी सरकार के खिलाफ प्रदर्शन। लड़ाई के माहौल दिखाई हांगकांग से लोग तेजी से कर रहलन है पलायन। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 97 के तहत मगही संवाद के आयोजन कैल, जकर विषय हल आजादी के अमृत महोत्सव के रंग मगहियन के संग। प्रोफेसर नागेंद्र नारायण कैलन एकरा संचालित। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन स्थित डॉक्टर मंजूकरण सभागार में सुरेंद्र सिंह सुरेंद्र के लिखल किताब मान कभी न हार के कैल गेल विमोचन। कासमी हाई स्कूल के सभागार में आजादी के पूर्व संध्या पर वज में नदीम के आयोजन कैल गेल। गया जी के आमस के एगो गांव है बनकट, जहां आजादी के बाद एको गो केस मुकदमा न होल है। अमृत महोत्सव के तहत कैकन जगह पर निकालल गेल तिरंगा यात्रा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि आज बिहार में बरस सका है पानी। देश में कोरोना तेजी से फैल रहा है। कोरोना से बचे लिए जरूरी है कि हो सके तो मुंह हो नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।